ओ प्रिया। हाँ माँ। कर लिया बेटी? हाँ, बस लागे रही हूँ, इब्बे तो कित सलट गया। भोली बेटी एकली आई, सिमरन नै ली आव अर दोनों बाहण कर लियो और। माँ, किसी बात करो हो, मैं एकली को बार लगाऊं ना, ईब कर दूं देखियो। और उसनै तो कदे नू कहूंगी वो करिए, कदे वो करिए, उस समय टाइम खराब हो जाएगा, इतना मैं एकली निपटा दूंगी। नू है, धूड़ माटी का वा कर ले, सुहासन सै। माँ। अर तू बेटी घर का कर ले सुथरा कचरा काम। माँ, या बात तो ना कहो, जाके घर का भी मन्नै ही करना पड़ेगा। वा तो देखियो, कोई एक दो काम सलटा ए पावेगी। ए बेटी, तेरे में फुर्ती सै, स्याणी भी, पढ़ी लिखी भी, लक्खण भी, उसकी थोड़ी बराबरी हो है। वा बात कोन्या माँ, फुर्ती तो सब में हो है, पर किसे के बस की बात कोनी होती काम करना। इब वो घणी ए चटक है, तैयार होई रहेगी, भांत भांत के कपड़े बदल लेगी। ये काम तो अब तेरे कर ले, बस घर का काम कोनी बनता उस पे। हाँ, ये तो कौन सिखावै उसनै। अरे फिर ले, मैं करती हूँ उरे तो गोबर कूड़ा, तू चाल घरां। माँ, जब थारे पे ही करवाऊं तो उसे नै ले आऊं, उसका तो फिर भी फर्ज बना है काम करण का। किसी बात करो हो थम। कोई ना बेटी, न्यू है, थोड़ा बहुत करूंगी तो हाड़ चालते रहेंगे मेरे भी। ना माँ, कोनी जरूरत थोड़ा जी बहुत। बतेरा करा करण नै काम। ठीक सै तो माँ, जी करा है तो पहले बतेरा कर लिया, नू थोड़ी ए ठाली बैठे थे। अरे, इब आराम करण की उम्र है, आराम का नाम लेण की उम्र है, ये काम करो। और बस इब तो या उम्र रहगी, पोता पोतियां नै खिला लूं। और थोड़े से दे दे राम। बस, है ना? ये भी दे देगा दोनों इकट्ठे दे दे, एक इस गोदी में, एक इस गोदी। रहण दो माँ, दुखी हो जाओगे, इब काम करण की आदत कोनी, छूट गई आदत। छोटा बालक नै राखी तो मैं बहुत राजी हूँ। कोई ना तो माँ, हाँ। भगवान सुनेगा जल्दी थारी। मालिक सुणिए मेरी भी। चलो तो माँ, आऊँ आधी घंटे में। तौली आइए बेटा। ठीक सै। ठीक। और उसतै ना कहियो, कोई काम की ना बने तो टाल कर देगी। ठीक सै। सिमरन, ए सिमरन। हाँ माँ। हाँ माँ, किमे काम धंधा भी कर ले। कमरे का लाग रही हूँ माँ, काम तो करने नै लाग रही हूँ। कमरे तै बाहर भी लिकड़ ले बेटा। कमरे का काम होगा जब तो बाहर लिकड़ूंगी। हाँ, कमरा की सफाई हो लेगी जब लिकड़ गया, बात तो ठीक। देख वे प्रिया, सारा तो घेर का कर आई है, अर बाकी सारा आड़ै निपटा देगी बेटा, तू के करे है? माँ, मैं ठाली तो बैठी कोना, मैं भी लागे रही हूँ, जितना मेरे तै बना मैं उतना करण लाग रही हूँ। हाँ, नहा ले अर धो ले सै। अरे तो फिर नहाऊं धोऊं भी कोना। अर कमरे में लाग जा सै। तो फिर नहाऊं धोऊं भी कोना इब। बेटा, इब तो थारी दुरानी जिठानी की सही है, अर जब न्यारे होगे ना, तो जद मुश्किल हो जाएगी तन्नै सारा काम करना। माँ, जब प्रिया काम करके राजी है तो तेरे के दिक्कत है? जितना मेरे तै बणन लाग रहा है, मैं उतना करण लाग रही। मेरे कोई दिक्कत कोनी, वा करै चाहे तू कर, मन्नै तो काम टाइम पे पाणा चाहिए। हाँ तो बस तो माँ, काम टाइम पे मिलण लाग रहा तन्नै, करण लाग रहा, चाहे वा करती हो चाहे मैं करती हूँ, घर का काम तो हुआ है। मैं न्यू कहूँ सूं, दिवाली आ गई, ये पर्दे तार के ना, अर आज इन्हें धो ले, सारे तो बेड की चादर बदल ले, अर सारा रसोई साफ कर ले। कोई ना माँ, कर लूंगी मैं। हाँ, कर ले, वा घेर में तो आ ली है, सारा घेर का कर आई, क्या डांगर बंध रहे हैं अपना, न्यू बता तू पहले। अर सारा कर आई, गोबर का, बारी का, तन्ने भी सोचना चाहिए बेटा, छोटी है, मैं न्यू कोन कहूँ। आई माँ, तू तो इस तरह बात करने लाग रही है, जणु के मैं काम करती ए कोना, जितना मेरा बस की उतना तो मैं करने लाग रही हूँ। हाँ, ठीक सै, कोई बात कोन, तू है ना, आज पर्दे अर रसोई पूरी साफ होनी चाहिए आज। ठीक सै माँ, कर ठीक सै ना? ठीक है। हाँ। बेबे, के करे है? कुछ ना है, बस घेर में तै आई थी। अच्छा। के हो गया? मैं न्यू कहूँ थी, अगर आप पे काम ना बनता तो मन्ने बता दिया करो। किसा काम? घर का काम। मन्ने कद कह दी मेरे पे ना बनता, बता। माँ मेरे सिर चढ़ी रह है। बता काकी तेरे ते क्यों किमे कह बावली? और फिर घर का काम मैं करण लाग रही, तू कदे देखे मेरे माथे में तोड़ी पड़ते, या बात कहण लाग रही तू। ना, फिर भी बेबे, अगर मतलब ना बनता ना तो मन्ने बता दिया करो, चाहे मैं सहजे करूँ, चाहे मेरा मतलब क्यूकरे करूँ, मैं कर लूंगी खुद। तो के कह थी काकी, नू तो बता। कुछ ना बेबे, नू कह थी के ना प्रिया लागी रहे सारा दिन, तू उसके बराबर का काम करया कर। इब जितना मेरा जाथर है, जितना मेरे ते बने, उतना तो मैं करूँ ही हूँ। हाय, मैं नू कहूँ, चाहे तू यो काम करण की भी टाल कर दे, तो भी मैं तो राजी हूँ बेबे। मेरा घर का काम करे का डर कोन्या। फिर जब आप कुछ कहते कोना दीदी, तो माँ क्यों मेरे सिर पे चढ़ रही है? के बताऊं बेबे, काकी ने ना अच्छा लागता होगा, नू सोच के देख उसकी बहू तो सारा घर का काम करा रही है, किमे नहीं करदी। वे बरोबर नहीं समझती होंगी एक दूसरी ने, पर मन्ने तो तू जमा भाण बरगी लागे है देख। और ना मैं घर के काम की काली मानदी, तन्ने बेरा है, मैं तो बिना कहे सारा कर दूँ हूँ और तेरा काम भी निपटा दूँ मैं तो। वो तो मन्ने बेरा है बेबे, इब जितना मेरे ते बणन लाग रहा मैं करण लाग रही, इब नू कह तगाजे ते कर, तगाजे ते क्यूकर काम हो जाएगा? इब देख मेरे धोरै तो इस बात का कोई समाधान कोनी। चल एक बार मैं काकी ते बात करूँ, आजा। ठीक है बेबे। काकी। हाँ प्रिया। आजा। एक बात कहूँ, सिमरन ते क्यों कहो थम काम की? थमने दिखे कोनी इसका जाथर, के काम कर लेगी या? और फिर मैं राजी होके करूँ घर का काम, फिर थमने बताओ के चिंता है? चिंता है बेटा, सदा तू ही करी जाएगी के? इसने भी ढाला पड़ना चाहिए काम के बात, मैं मरूं काकी? क्यों मरे? मरां तो न्यारे न्यारे पाटां आप ही। मरां तो हम बेटा, तो हम क्यों मरो? इसी भगवान म्हारी भी जिंदगी ला मेरी बेटी या बात क्यों कहो थम? अक सदा तू ए करे जागी के, मैं कर ल्यूंगी सदा, के हो रहा है? हाँ, कर लेगी। इसके ऊपर जिम्मेवारी ना गेरिए, किते घर नै भी जागी कोई। हे भगवान। आगे बालक होंगे। तो घर ना जागी तो थम रहे। इब एक बात बताओ, थम अर माँ थे, देवरानी जिठानी थे म्हारी की ढाल, थार में तै एक जणी फालतू करती होगी अर एक जणी थोड़ा कम करती होगी, पार पड़गी ना, लिकड़गी ना सारी उम्र। म्हारी के होड़ करेगी बेटा, हम तो सासू आगे है ना चूं भी कोन करया करदी, अर मैं तो सारा घर का काम करया करदी। तेरी सासू थी ना, घर का कर लेंदी सारा टोटली। अच्छा एक बात बताओ, थम तो चूं भी कोन करया करती, अर हमने थारे लठ मार दिए। सोच सोच का फर्क सै, इब भी वो प्यार प्रेम है, इब भी वे माणस सै। मैं न्यू कोन कहंदी थारा प्यार प्रेम ना बणे, मैं तो न्यू चाहूँ म्हार तै ही फालतू रहवै, लेकिन बखत पड़ने पे थोड़ा काम इसने सीखना चाहिए। माँ, किसी बात करण लाग रही है, मन्ने सारा काम आण लाग रहा है घर का। ठीक है काकी, काम तो इसने सारा आया हो है, पर वाए बात सै, इसने आगे आगे करती दिखूं हूँ मैं, तो इसका आलस चढ़े रहे, कोनी करती या। मैं न्यू कोन कहूँ इसने काम कोनी आवे, थोड़ी जिम्मेवारी मैं इसके ऊपर गेरना चाहूँ बेटी, तम समझो मेरी बात ना। काकी, मैं सब कर दूंगी धीरे धीरे सेटल, ना चिंता करो, सब करण लाग जाएगी हौली हौली, बस इससे टोक्या ना करो। आज इसका जी दुखी हो गया, देखियो मुंह उतर गया। ठीक सै, आगे कहण की टाल कर देंगे। वैसे सिमरन तन्ने भुंडा लागे है ना काम की, तो आप कर लियो, थारी मर्जी सै। जब हम बाहण बाहण एक दूसरी में फर्क ना समझती तो थम क्यों समझो? हाँ, तो कहण लाग रही मैं। लो या मेरे दे दो, आ जाओ। हाँ। के कहो थे आप मन्ने? के कहूँ थी, एक तो तन्ने शिकायत दूंगी। शिकायत दे दे फिर, मैं के नाटूं सूं, बता। शिकायत करूंगी। कर दो फिर। बता, बाप के कड़े ल्याई तू मेरे ल्याई? ले रखे हैं, अर पहर लिए दिवाली नै, ठीक सै, दे दूंगी। ठीक सै। मन्ने तो आज पहर लिए थे। के कहूँ थी, नू कहूँ थी, देख ले, तेरी बहू बडली तो सारा दिन लागी रहे, मोती से पोवै सै। अर या छोटली नै लखण ए कोनी बावली, कद आवैगा? के लखण आवैगा बेबे, आज वा प्रिया आके मन्ने नू बोली, "चाची, इसने काम ना बताया कर, मैं आप कर लूंगी।" वा इतना काम करण ला रही, मन्ने तो न्यू कही, सिमरन, थोड़ा घणा तू भी कर लिया करे। और आपां ए ना बतावांगे तो कौन बतावैगा? हाँ, तो फिर वा बुरा मान गई उस बात की, न्यू बोली कि मेरी माँ तै क्यों कहवै थी तू, अक मैं काम कोन करदी। प्रिया बरगी बहू किसे पड़ोस में सै, अक गली में सै, अक मोहल्ले में सै, इतना काम करण लाग रही सै हद तै ज्यादा। काम काम के बेबे, इसमें तो सारे गुण कूट कूट के भर राखे भगवान नै देख। अर किसे में तो जमा ए कमी कोन छोड़ै राम, अर किसे नै लखण ए कोन देवै, के कर ल्यां? फिर नू है, अपणा तो देख उसनै बुरी लागै बात प्रिया नै, आपां तो राखी कमावां हाँ, वा भी अपणे पैरां पै खड़ी होवै अर जिठानी के बराबर दमड़ दमड़ कमावै। मैं तो कह कह के ना हो ली बुरी, ताम और हो ल्यो, ठीक सै, मन्ने कही थी। अर फिर प्रिया ए मेरे सिर पर चढ़ गई, "काकी, इसतै काम करण की जरूरत कोनी, मैं आप कर लूंगी।" ए बेटी, तू तो कर लेगी, के मैं इसनै भी लखण आणा चाहिए। कोई ना, तेरा तो बुरा मानना, प्रिया भी ना सोचै सासू धमकावै सै, मैं कह दूंगी बेटी बेटी करके। ए चल, और तो काम तो थोड़ा भी चाल जा, पहरण ओढ़ण का लखण तो ले ले, नू हांडे जा सै जमा पेरणी सी। के बताऊं बेबे, मेरे तो कोई समझ में आंदी ना। अगली जमा इसे जवाब दे है, जणू तो घड़े घड़ाए राखै हर एक एक जवाब। मन्ने तो बोलण भी कोन देंदी, बोलण तै पहले आप जवाब दे दे बेबे। कहनी नी चाहिए, नू कह दे बहू बेटी की बुराई करां हाँ, भगवान नै जान देणी सै। आपां भी सूणी लागां हाँ उसतै तो। फिर के करूं? बता। तो न्यू बता दे, कौन सा कुआं पड़ जाऊं इब मैं? हम के उसनै देख के पहरणा ओढ़ना छोड़ द्यां के, बता? न्यू देख ले। हाँ। न्यू कहा, माँ तम तो है ना खामखा का मन्ने वो कहो हो, मन्ने तो सारी चीजां का लखण सै। कोई ना इब न्यू बता दे बेबे, काम की कहूँ कि नहीं कहूँ? अर थारे आगे म्हारी हिम्मत होई थी के बोलण की, अर वा सासू आगे इसे जवाब दे सै। कदे मौका कोन दिया आपां नै तो। फिर? हाँ। सासू जी इतने, सासू नै सारा काम जो भी था थारे तै संभलवा दिया नै, फिर कदे शिकायत आई मेरी थारे आगे? कदे कोनी आया बेबे, रल मिल के जब ये उरै ताईं ले आए बाजी नै। देखो बेबे, वो भी ले जा इसे ढाल तो जिंदा जी। और? या भी गाम में बड़ाई हो जाएगी बेबे। ठीक सै बेबे, आजा। चल, चाय बनाओ के? हाँ। इस फोन के लागे रही हो, शर्म तो ना आती थोड़ी बहुत थमने? सारा दिन मैं डांगरां की ढाल काम करे जाऊं इस घर में। नू भी ना कहता यो माणस, अक इतना काम ना करया कर। कौन कह तेरे तै काम करने की? मेरी या समझ ना आंदी। किसने कही तेरे तै काम करने की? के करूँ तो? पर सिमरन तो करती कोन्या कोई काम। तो बस तू भी ना करे। हाँ, फिर सब किते मेरी बुराई करते घूमेंगे। ले, बड़ाई भी तन्ने चाहिए, काम भी औरां को कर दो। तो इनने तो थोड़ी बहुत शर्म आनी चाहिए। अगर मैं आगे भाज भाज काम करूँ तो इनने तो कहनी चाहिए, अक बेटी एक दो काम छोड़ दे, आराम कर ले। कहते कोनी या तो ये बात। किसने कहनी चाहिए? माँ होर ने कहनी चाहिए। काम की कह तेरे तै माँ? की कह है? बकवास कर। तो और करेगा कौन फिर? आप करेंगे, सिमरन भी कर लेगी और माँ भी कर लेंगी। सिमरन कर ले तो मन्ने इतना दुखी ना होणा पड़े। हो जा कोई आदमी बड़ाई का चावला काम करे जा, फिर इसका मतलब यो कोनी उसने दांव दांव काम में लगा दो। उसने नू भी कह दी चाहिए कि भाई आराम कर ले तू थोड़ा बहुत, सारा दिन काम करे है। मेरे सिर में दर्द मत कर यार, मैं तेरा हाँ, थारा तो सिर में दर्द होगा ना। ठीक है। 5-7 घंटा की ड्यूटी करके आओ हो, उससे थारा सिर में दर्द हो जा है। के बात? मैं तड़के 4 बजे उठ के लागू हूँ, रात के 11 बज जाए हैं। एहसान करेगी तू कोई मेरे पे? तो थम भी एहसान ना करते कोई। तो बस फिर मैं कहूँ हूँ, रहूँ तेरी ढाल, काम करके आया हूँ, कमा के ले आऊँ। तो मेरे पे तो धक्के तो करवाओ काम। वाह, इसका मतलब मैं इतना काम करके राजी हूँ के? धक्का तो कोई किसी पे ना करवाओ काम, ठीक है? बस जवाब दे दे ना सिमरन, उस पर करवाओ कोई काम। अगर मुंह जबान कोनी, जितना हो ना उतना कर लिया कर, लेकिन बड़ाई भी चाहिए ना। बहुत अच्छी बहू, बहुत सुथरी है, काम तो बाज बाज करे, बड़ाई भी चाहिए, काम और कोई कर ले साला, सो जा पड़ के ना। हाँ, बस यही शिक्षा दियो, नू ना कहियो अपनी माँ और ती, अक माँ या सारा दिन काम करे है। देखो, एक रिक्वेस्ट करूँ थारे ते, प्लीज, मैं तो कह ना सकती, क्यों फिर मेरी बड़ाई कौन करेंगे, और भी घणी बात खड़ी हो जाए। थाम नू कह दियो, अक माँ जद भी फोन करूँ ना, जद नू कह देगी, इब नू करूँ, इब नू करूँ। थोड़ा बहुत काम सिमरन पे भी करवाया करो, या सारे दिन काम लागी रह बेचारी। इब इसने तो चाह है काम करण की, या तो नाटती कोन्या, पर थम तो सोचा करो खुद ते, नू कह दो ना प्लीज। इतनी स्याणी बनने की जरूरत ना, बड़ाई तो ले ले, बुराई मत ले लूँ, हाँ? पागल हो गया मैं? बुराई क्या तो ल्यो, थारी भी बड़ाई है, देख लूंगा एक बार हम कितना सोचा है, और मेरा थोड़ा काम तो पेंडा छूट जाएगा। प्लीज, मैं थारा हाथ जोड़ूं, कह दो ना। तो बात मेरी सुन ले, टाइम देख, 10:30 हो रहे, मन्ने ना नींद आंदी, ये बात सवेरे करिए तू। यार, थारे दिमाग में खराबी है के कोई? मेरे पे कोनी पड़ता इतना काम है। तो मत करया कर, नाट जा यार, साफ माना। मेरे पे कोनी नाटा जाता। अरे तो मेरे क्यों सिर में दर्द करे यार? आ रहा था क्या हूँ, ले भाई, सर दबाओगी, पाँव दबाओगी, सोऊंगा, रोटी खा। तुम पड़ जाओ। बस। एकली मैं पिसे जाऊं सारा दिन इस घर में, कोई काम करके राजी कोनी। बड़ाई भी तेरी हो है एकली, और किसी की ना होंदी। तो थम तो कह सको या बात कि माँ इतना काम ना करवाया करो इस पे। तेरे मुंह में जबान कोनी। ना, थारा कोनी जबान। मारूंगा उड़ पर। आड़े के पड़ जा नहीं बोल बाली। बता दे बस, है। गाल देनी सीखी है, और तो कदे किमे सीख्या ही कोनी, घर क्यां सिखाया ही कोनी। सीखी है, तन्ने सीखी छाती भरनी। काम करो सदा छाती भरा है, बड़ाई खुद चाहिए, काम और कोई कर चुप हो जाओ, कती चुप बस। अब बोलिए ना तू। हाँ, बस तो। बस तो। फालतू नहीं। चल पड़े बेटा। हाँ, ड्यूटी पर तो जाना ही पड़ेगा, मैं चल के पड़ा। हाँ। लेकिन जिंदगी हराम कर रखी है, रात ना रात ना पड़न देना। थोड़ा बहुत काम माँ सिमरन पे भी करवा लिया करो, पर रोए जा है, लेकिन मेरे पे करवाओ सारा काम, कोई साथ ना लांदा। किसी बात करे बेटा, वो या बात को है, सिमरन ना काम कोनी करण देंदी, नु कहा मैं कर लूंगी बेबे सारा। मैं घेर में गई परसों, बोली मैं कर लूंगी। मैं कहा, "मैं कर लूंगी कूड़ा काड़ा का तो यो काम, तू घर ना चल।" ना माँ, मैं करूंगी काम तो। बेरा कोनी, मेरा तो जीना हराम कर रखे। बता, तेरा जीना हराम करा, हराम ना काम का हाथ ना लाण देंदी। बोली ना माँ काम करे, ना चाची काम करे, ना सिमरन काम करे, मैं एकली फंस गई, कितना काम करूं? बेटा, या बातें कोनी, तू एक दिन लुक के देख ले, फिर तेरी तसल्ली हो जाएगी। मैं तो कही थी, मैं जवाब दे दिया कर, पर तन्ने तो बड़ाई चाहिए है। बता, मैं नु कहूं सूं, तू कहण लाग रही ना, भई लुक के देख ले तू बेटा, मैं काम की कहूंगी, अर वा नाटेगी। तो मैं नु कहूंगी, सिमरन पे करवा ले यो काम, नु कहेगी, ना माँ, कर लेगी आपे। तो मेरा खून क्यों पियो फिर या? ये मैं के बताऊं या बात? ले मैं बूझ लूंगी, आए तू के कहो थी छोरा के? काम का जीना हराम करा क्या है? नु बोली, कोई सी तो टल्ला कोन मारा है, कितना काम करूं मैं? और नाटो तो शर्म आवे, खुद भी सोचनी चाहिए उनने। भोला बेटा, तेरे या बात जचगी, अक माँ काम कोनी करे, रोटी टुक्का तो ल्या मैं भी बना दूं बैठी बैठी। मन तो कही थी, मत रियाता हो, क्यों करे तू? हाँ। तेरे बहुत ना करया कर, नाट जाया कर साहब। बस। ये रहा उनकी। जाऊं मत, लेट हूँ। ठीक से बेटा। देख लिया अपने हिसाब से। हाँ, ठीक से, कह दूंगी मैं। बेरा ना कित गई वा सिमरन। आए, ऊपर चढ़ के बैठ गई बोली बेटी, कोई बर्तन तो मांज ले, वो माखी बनाण लाग रही। ताई, इब तो मैं सारी छाछ संगवा के आई हूँ। अरे, इब तो मैं डोबरे धो के गई थी, फिर डोबरे होए पाए। फिर के बड़ी बात से, डोबरे तो होंगे, बस दे घरां में। हाँ, तो फिर मैं तो धो के गई थी। किस तरह बोला है तू तेरी ताई स्यामी, हैं? क्या हो गया माँ? क्या हो गया? मेरी हिम्मत कोनी हो इसके स्यामी बोलण की, तू के फटाफट जवाब देण लाग रही है? ऊपर मैं लाग रही थी काम का, बर्तन बार बार मैं धोए जाऊंगी। क्यों, हाथ कटे तेरे? हाँ, मेरे तो कटे हैं। कटे से, बकवास ना करे, मुंह पर मारूंगी तेरे। हाँ, मार देगी। आज तो हाथ ठा दिया माँ तने, आइंदा हाथ मत ठा दिए मेरे पर, अच्छी बात नहीं होगी। सिमरन, इतनी बात नहीं होया करे बेटा, तू बोलण का लहजा भूल गई के सारा? किस तरह बोलण लाग री तेरी सासू ने? हाँ, तो फिर सासू हाथ ठावैगी माँ मेरे ऊपर नू। हाथ ठाणा भी गलत सै, तो इसे काम ए क्यों करो, हाथ ठाणा पड़ै हमने। तो फिर माँ मैं ठाली तो बैठी कोना थी, काम ए करके आई थी मैं ऊपर तै। फिर के मरगी, और कर लेगी तो। तो फिर दूसरी बहू भी है माँ, उन्हें भी कह सको हो। अरे एक बात बता बेबे, काम करना कोई बुरी बात थोड़ी है, हैं? एक भी वो करके आई, वो करे तो घर में काम होगा ना, सारा काम करना पड़ेगा। चाहे कै बै भी बर्तन होंगे तो कै बै मांजने पड़ेंगे। तो मेरे लिख ना राखी माँ। लिख ना राखी नी, छोटी सै, अपना फर्ज निभा। फर्ज तो ले बेबे। या सारी बात बताऊं तन्नै ज्ञान, या नू सोचै छोरा बाहर रहै अर मन्नै भी भेज दे उड़ै, मैं जाणगी इसकी पैड़ां। ठीक सै बेबे, तम जाणो, थारा काम जाणै, ठीक है, लो आप, मैं मांज दूंगी बेबे। हाँ, मांज लो। वो बर्तन मांजेगी, हैं? हाँ, मांज लेगी। मांज लेगी। माँ, थम बर्तन धोण लाग रहे हो? के बात होगी फिर? फिर मैं धो दूंगी, मेरे तै कह दो, के जरूरी थे थमने बर्तन धोने? टोकरा भरया धरया, इसी के अड़ रही थी बर्तनां की। या बात तो कहवै बेटी, ए बोली बेटी, तू मन्नै तो कहवै काम ना करै माँ, हैं? रात नै मेरा छोरा पूरी रात कोन सोया, तू के कहै उसनै, मैं सारा काम करूं, नू करूं? मन्नै कद कह दी ये बात माँ? अब वे जरूर नू कह थे, फोन करूं जब वे नू कहेगी, तू आई घेर में जा रही हूँ, इब यो काम कर रही हूँ, इब यो कर रही हूँ। थोड़ा बहुत सिमरन पे भी करवाया कर। तो या बात तो मन्नै कह दी थी, मखा उस पे कोनी बनता काम, घर का काम तो मैं ही करूँ सारा, इसमें तो मन्नै किमे गलत भी ना कही। बेटी, घुमा फिरा के बात ना कहवै। या इतना काम करण में तन्नै दिक्कत सै तो मैं तेरा हाथ बटवाण लाग रही। माँ, किसी बात करो, मैं क्यों घुमा फिरा के बात करूंगी? अब फिर एक बात बताओ, आज तक थमने नू देखी हो काम नै लेके मन्नै कोई लड़ाई झगड़ा करया हो? मैं तो सिमरन का काम भी खुद तै करया करूं। तो सिमरन नै करण दिया कर ना। तो माँ, थम या बात क्यों कहो? मन्नै थारा बेटा भड़काया है? मन्नै तो कुलदीप कह था, नू बोल्या, माँ, मैं पूरी रात कोन सोया, सारी रात मन्नै नू करदी रही, सारा काम मैं करूं, वो सिमरन कोन करदी, ना माँ करदी। अच्छा, नू बता दो, थमने लागै है या चीज? बेटा, मन्नै तो कोन लागदी। तो फिर या बात किस तरह कहो माँ थम? तो मेरा बेटा भी झूठ कोनी बोला कदे, मैं कौन सा की साची मानूं, बता? कोई ना माँ, ठीक सै, आ जाओगे जब बात कर लूंगी मैं। इब थम ना धो बर्तन, मन्नै धोण दो, परै चालो। कोई ना, तू घेर में चल जा, मैं धो दूं तो। घेर का करके आई हूँ, इब के करण जाऊं घेर में? तो मैं तेरी माँ कोनी? ना माँ, बेशक तो ना, मैं ना करण दूं। जाओ थम, मैं आप कर लूंगी। और कोई जरूरत कोनी आगे बर्तनां कै हाथ लगाण की, आज तो लगा दिया है। ये भी कति बात करण का तरीका नहीं, इननै के कहनी चाहिए अर के नहीं। ये बुरी बना दी। के कहता कुलदीप आज? ए के कहवै था, नू बोल्या, माँ, मैं पूरी रात कोन सोया, आंख मसलदा आवै था। मैं कह्या, तो बेटा के बात है, कोई दिक्कत होगी? ना, तेरी बहू बोल्या नू कहती, सारा काम मैं करूं, अर बोल्या कोई कोनी करदी, मैं तो सारा दिन थक ल्यूं हूँ, नू है, फलाणा है, धिकड़ा है। बेबे, या बात तो मेरै जचदी कोनी बिमला। अर कुलदीप नै न्यू कह दी होगी कि सारा काम मन्नै करणा पड़ै सै। एक बात बता, वा सिमरन नै काम कोनी बता सकदी, तो वा कुलदीप नै कह सकै है कि मैं सारा दिन काम करूं? कुलदीप झूठ बोलै बेबे, मेरै कोनी जचै। मेरै भी कोनी जचै या बात बेबे। मैं आज बर्तन मांजण लागी तो आके छुटवा दिए, एक एक गिलास मांज्या था, नू बोली, ना माँ, मेरै होंदे कदे हाथ ना लगा दी काम कै। जब मन्नै ही कोनी करण देवां तो हमनै कड़ै काम करण दे थी। बोली बोली बात करो। कोई बात ना बेबे, इननै ना घर चलाणा, इनकी मर्जी किस तरह चलावेंगे। इब ताईं तो ठीक ठाक चाल रहा, मेरै तो आप कोनी जचदी या बात। फिर? वो अच्छा तो फोन फान ना ठाया होगा, दुखी हो रही होगी, कह दी होगी, कोई बात कोनी। या है उसका, वा काम लाग रही होगी, उसनै फोन करया होगा। ठीक सै। अर उसनै न्यू सोची कि इसनै काम घणा करवावां सां, भाई मेरी तो बात कोनी होई। आपे सोच ली होगी उसनै, वो भी असली सै। असली सै, सही कहा है। वो म्हारै नै कह दे, काम करवा देंगे, हैं? कोई बात ना, फिर तम है ना, मन्नै बता दिया करो, मैं कर दिया करूंगी बेबे। अर उसनै भी, छोटे आली नै बेशक मत कहो, वा स्यामी बहुत बोलै है। आज भी थारै गेल लट्टा लड़ होई, जिब्बे मैं आके बोली थी उसनै। उन्नै समझ ए कोनी, अक ताई तै बोलना चाहिए कि ना बोलना चाहिए, कुकर माँ तै बोलना चाहिए कि ना। आ तो बेबे। के करूँ, वो छोरा है, वो कद आवैगा बेरा ना बेबे, फोन भी आ जा है, कह दे हाँ आऊंगा, आऊंगा, अर आंदा ए कोनी। आ जाएगा, छुट्टी मिलेगी जब तो आवैगा। के छुट्टी मिलेगी यार, जमा ए सर कै ऊपर दूसरे की नौकरी करनी न्यू ए कोनी बेबे। ए, और तो सारे ठीक सै, या घणी सर तै ऊपर कै जाण लागी बेबे छोटली। क्यों, प्रिया पूरी उम्र लेवै सै इसकी। अरे, अच्छी आदत कोनी। कह देंगे। मन्नै नी बेरा, तम जाणो, तम बड़े हो, मन्नै इब चा बणा ल्याऊं के थारी खातर? बणा ल्या बेबे, मैं तो गोली ल्यूंगी, पैर दुखैं मेरे। ठीक सै तो ल्या। ओह, ए राम। के कही माँ तै थमनै? के कही? के थम बताओ, के बात करी है? किस तरीके तै बात करी थमनै माँ तै? अरे। अक मेरै तो पूरी रात कोन सोण दिया। अच्छा। वो बोली, मैं काम करूँ, मैं। ठीक है, ये कहण तै भी काम आता है, तू बढ़िया। के कही तन्नै काल? भूल गई के? थमनै तो जो अपणे बीच में बात हुई, वे नू की नू पूर दी माँ तै, मैं बुरी बणा दी। मन्नै के गलत कह दी? जो तन्ने मेरे तै कही थी, वाए कही मन्ने माँ तै, सारा काम उस पर करवाओ, माँ सिमरन पर करा लिया करो। लेकिन आपका कहण का तरीका के था, वो बताओ मेरे तै थम। के बात, तन्ने कोनी कही थी, इतना काम मेरे पै ना होंदा? मन्ने नू कही थी के? नू ना करा, गुस्सा हो मन्ने, मन्ने गुस्सा हो। मन्ने नू कही थी? कही थी, नू क्यों कहा? मेरे पै ना हो इतना काम, मर गई मैं तो, कोई ना करता घर का काम, ये किसने कही थी? मन्ने कही थी? तो मन्ने नू कही थी कि ना, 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 ओवर एक्टिंग नहीं, एक बात चलेगी, दोनों कोनी चले। यार, तम नू तन्ने बड़ाई भी चाहिए, काम भी और कोई कर लियो, हैं? स्याणी बने। तो काम तो भी मन्ने करना पड़ रहा है। करो तो बड़ाई मिले। तो फिर नू कहनी के जरूरी थी? वो मेरा सिर पर चढ़ रही, उसने छो आ रहा है, नू आ रहा है। ये बात कही थी मेरे तै। अगर मैं काम नहीं करूंगा आज तो बस नू ना करे। तो नू ना करे। ठीक सै। क्या तो काम कर ले अपना जितना बना है। मेरी बात सुनो, ना, ना, मेरे तै मतलब मत रखो आज के बाद, बस दूरी बना लो जितनी हो सके उतनी। ठीक सै। अपनी आके टिक्कड़ खुद घाल के, खा के अपना चुपचाप पड़ जाया करो। मेरी। हाँ, माँ जी है ना, तो माँ ही घाल देगी, कोई दिक्कत कोनी। हाँ, कोई दिक्कत नहीं, कोई बड़ी। ठीक है, आदमी तो देखे पर तेरे तै तले तले। लुगाई भी देखी, तेरे तै ऊपर ऊपर। क्यों? क्योंकि के काम ना करती रे तेरा? कपड़े ना धोंदी, तेरा खाना पीना का ना करती, वो भोंपू की ढाल भोंके घणी है, काम तो करा सब, सिर में दर्द कर दे भोंक भोंक के। होशियारी तो तेरे में सारी है, सारी चालाकी है। कम। पर मैं ना, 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 और नहीं, ना, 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 ये लिमिट में। बढ़िया रहेगी, कर ले अपना काम, चल, जल्दी टिफिन पैक कर, ड्यूटी जाऊंगा। ले, ठीक हो गया, आँख तो दिखा आई। के करे? ए, आँख दिखा के आई थी, चश्मा देखो किसा दिया, बढ़िया सा चश्मा। वो देख, प्रिया लड़न लाग रही है मेरे जेठ गेला। बेरा नी। नू कहे के काम के बाबत कहन लाग रही है उन्हें के सारा दिन काम करूँ, काम करूँ। इसी तो सहे कोनी प्रिया, बावली बात करन लाग रही। ए ताई, बड़ाई की भूखी है वा, ठीक है, मेरे जेठ कै लाठी चढ़ा रखी है उन्हें। लाठी चढ़ा रखी है? हाँ। या तो बातें कोनी, बा बोले कोनी, मेरे छोरा के स्यामी लाठी चढ़ाण की बात करे है। को दिन में बेरा लाग जागा ताई तने। के बेरा लाग जाए, तू तो जला है उस पे, मन्ने के बेरा कोनी तेरा। ए ताई, मन्ने के मिलेगा झूठ बोल के? छिपकली सी, तू अपना काम पर ध्यान रख्या कर, चुगली सुणन की टाल कर दिया कर, ठीक सै? काम की न काज की, ढाई मण नाज की। के ताई ढाई मण की बात करे है? अनाज खाण आला तो अनाज ए खागा। ठीक सै, खा लिया कर। अर तन्ने लागू हूँ मैं ढाई मण की? हाँ, ढाई मण की तो होंदे नी, घर लागे सै। हाँ, तो बस तो फिर। कमावे भी, खावे भी। है मेरा जाथर इतना? मेरा तो बताण का हक था, मन्ने बड़या जा सारा दिन। भाजण की लागी रह सै। अगले महीने छोरा आओ सै। अच्छा। और वो न्यारे तो होवांगे, न्यारा होने की कर। न्यारे तो हो जावांगे, काम कौन करेगा? काम तो बहू करेगी और कौन करेगा? बहू तो हाथ भी कोन लावे काम का। भाई, काम तो बहू ही करेगी और तू अर मैं करांगे। मैं के कहूँ हूँ, या बात समझ में कोनी आई के छोटड़ी बहू तो क्या एक हाथ कोन लावे, बड़ली बहू करे सारा घर का काम ही बे। बता नू उसने, काम मैं थोड़ी बताऊंगा, काम तो तू ही बताओगी। काम उसने बताया जाया करे जिसने ना बेरा हो। ठीक सै, सरपा हुआ। एक दिन अपनी ताई के स्यामी बोल थी रे, एक चाटा मारया था, पुलिस की धमकी देवे थी, सारा थाना में गिरवा दूंगी बोल्या। हाँ, तो उन्हें दबड़का दे ने, इनको तेरे घरी छोड़ देंगे हम। घरां छोड़ दोगी बाप और रहो आड़े, और आपने बेरा लाग जाएगा। ठीक सै, मेरे गैल जरीबाजी ना करो, इतने दिन में तो ऐसा ये काम है आपके। मैं मार दूंगा जूत उसके, तेरे को लग। प्रिया। हाँ माँ। गद्दा के बात बाहर गेर दिया? गद्दा तो यो माँ मन्ने टेक दिया था उरे। क्या हो गया बताओ? कर ली साफ सफाई बेटा? साफ सफाई तो कद की कर ली, चून पीसूं थी। कोई ना, चून तो मैं संभाल लूंगी चाकी तो। हाँ। वो तेरा काका आ रहा मंत्री, और खेत में मजदूर ला रखे पाँच छह, रोटी बनानी है बेटी, रोटी बना दे। काका आ गया के? हाँ। अच्छा, तो सिमरन के करे है? सिमरन के बेरा किम करती होगी बेटा, उस तै कहूँ के लिया? ना ना, मैं कर दूंगी, उससे क्यों कहो माँ, मैं के नाटूं काम ने। अच्छा। हाँ, कर दूंगी मैं, हाँ। ठीक सै, वा कर ले रे आधा। ना ना, मैं कर दूंगी, उसका ऊँ भी थमने बेरा सिल्लड़, किसा काम करके राजी है वा। नु कह दे चून बे ले इतना, प्रिया बो देगी रोटी। अम्बे को बेणा होना उसने, चून ही सब बे देगी, पलोथण लागे भी रोटी कोने पुआंगी। तन्ने पसंद है कोनी उसका काम बेटी? माँ वा करे कोनी पसंद आला काम, मैं तो के करूँ? कोई ना, मैं बना दूंगी, एक बार यो चून देख लूँ रे। चून तो मैं देख लूंगी बेटी, और सुथरी सी चटनी भी बना दिए गेल गेल कचरी की। अच्छा। हाँ, और लासी की वा भर दिए डोली। ना, ठीक से कर दूंगी जो कर कहोगे। तेरे काका खातर तो दही घाल दिए इतना। तो काका तो उरे खा के जांदा होगा। ले जाएगा वो, खेत में खा के राजी, तन्ने बेरा है। ठीक से तो जाओ। हाँ, ठीक से। बनाओ। चल, मैं चाकी संभाल दूँ। ठीक से बेटी, तावली जा। शर्म भी ना आंदी, फट दे कह दे है। मैं सोची चून पीस के और साड़ी का फाल लगाऊंगी, सोऊंगी थोड़ी बार। ये रोटियां का ऑर्डर दे दिया और वा कुलछणी आराम तै बेड पर पसर रही होगी एसी चला के। इननै भी शर्म ना आवै, ना देखै कि या एकली कितना काम करेगी। जब वे उड़ा दे, मेरा जीणा हराम हो गया। हाँ, मेरी नींद हराम करके और नू सुत्ते रहियो आराम तै थम। जिंदगी खराब कर दी मेरी थमने। सब रहा है। रुगा मारूंगा। जिंदगी हराम तो मेरी करा कितना है। कितनी बार रुगा राख्या, कह दो थारे घरक्यां पे, मेरे पे इतना काम ना करवावै। पर समझ में ना जबरदस्ती करवा तेरे पे कोई। और ये बड़ाई की भूखी, जानबूझ के करा के ताके। मन्ने क्या कर दिया बड़ाई की भूखी ने? काम करके दिखाओ ताकि बड़ाई हो। फिर? फिर क्या? नाड़ काट लेगी आदमी की। तो होगी तो बड़ाई, तो काम भी करना पड़ेगा फिर। करना पड़ेगा। नौकरी जितना उतना कर तो ले, तलाक दे दे मेरे बस, छिकली में। ले ले तलाक मेरे तै, मैं भी राजी ना हूँ। बकवास कर रहा। सोण का टाइम आओगी। और कद कहूँ तो दिन में घर नै रह तू। तो पूरे दिन छाती भरे जाए। मतलब नहीं, जाऊं जब भी, आऊं जब भी, वो काम रह गया। कहण की कह दूंगी तो भी अपनी शाणपत दिखाओगा। तू जा, घर सोण दे नहीं। कोनी जांदी, मेरे पर काम कोनी होई। तो मत करया कर दिन में काम तू, रात नै मेरी छाती भरै तू। पड़न दे ना पड़ै। न्यारे हो जाओ इस तै बढ़िया तो, के बराबर का काम बंटवा दो बस। तो न्यारा पाछे न्यारा किस तै होगी, मेरे तै न्यारी होगी के? लड़ना तन्नै मेरे गेल्या है ना। वा तो बेशरम पूरे दिन बेड पर पड़ी रह चलाए एसी, और मैं पागलां की ढाल काम करे जाऊं, बांदी कोन्या मैं घर की। तो मेरे रैपटे खा के जाएगी, मैं बताऊं तो। मारियो। चली जा तू, बताऊं तो ना। खराब कर रख्या। दिमाग तन्नै खराब कर दिया। बाजेंगे मेरे तै काम की कहेंगी, थोड़ी भी शर्म कोन्या कोई सी कै भी। कर ऐसा कता के। तन्नै बड़ाई चाहिए, झंडे चाहिए। तो आगे तै आगे करनी है कि नू नाड़ तारेंगे के? तो बड़ाई किसनै चाहिए, तन्नै चाहिए। पूरा। ले जा माँ, इसने जीना हराम कर रखा मेरा तो। कौन सोण दे। चाला तार तोड़ करे दूं, देखी जाए, इन्हू कत्ते भुगतूंगा। के कहती उधर ने? हैं? सारी बात सुन ली मैंने। के के बोलण लाग रही, मेरा आगे साफ बने तू। माँ, किमे फायदा कोनी समझाने का, ना बैग दे और टप्पा अपने घर में। करे इस काम में बैग पैक करके। तो गलत के कहूँ माँ? ठीक है, एक आधा आदमी जा काम ना नाटे तो इसका मतलब यो थोड़ी है सारा ही काम उसके ऊपर लाद दे गधे की ढाल। तो तू करे है आगे होके, तू तो हमने करने कोनी दिया करदी, साफ क्यों बना है? हैं? बेबे, मन्ने समझाई थी या, न्यू बोली ना चाची, इसने बताने की जरूरत कोनी, मैं आपे कर लूंगी। तो मन्ने भी न्यू बेरा था कि या कद्दे सीखण की कोशिश ना करेगी चाची। उस दिन न्यू रोऊं थी, आ देख ले, आज वो दिन देखना पड़ गया कि नहीं? आगे अंतर आ गए। या बात तो बहुत भुंडी लागू थी उस दिन। या बात मन्ने भी कही थी, जितना काम उतना कर लिया कर, ज्यादा मत करया कर, नहीं बस की बात सै तो, पर मेरा जीना हराम ना करे। अरे बेबे, मन्ने के तेरे तै कही थी कि तू आगे तै काम कर, जे तू ना करे और फिर मैं अपने आप ही ना करूँ। और हाँ, हाँ, इब तो सारे दिन सारे घर के काम करवा लिए, सब किमे करवा लिया, आगा गरीबी आई बात जवाब दोगे, ये बड़ाई थोड़ी लिकड़ेगी तेरे मुंह तै। ना, बड़ाई तो खूब सै बेटी, वो तेरा काम करया तन्ने, फिर यो न्यू कोनी बेरा था छोरी की जान इतनी आफत कर देगी तू। पूरा दिन तो ऑफिस में काम करो चाची, रात ने सोण कोनी देवे, मरूं के जीऊं। ठीक है बेटा, मेरे समझ में आ गई। बेबे, क्यां ने तलाक देगा, क्यां ने आपके घर ना जावेगी? न्यू कर बेबे, थम न्यारे हो जाओ और हम न्यारे हो लेंगे। माँ, मैं न्यारा होण की कोनी कहती, पर बस ये मेरे तो बड़ाई के चक्कर में इतना कोनी पीसा जा। आधा काम या करेगी घर का, आधा मैं करूंगी, चाहे वो घेर का हो और चाहे घर का हो। ना बेटा, फिर चाचा आया था, उस दिन कहा था, अगले महीने छोरा आ जाएगा और बोले आप न्यारे होवांगे। ठीक है, थारी मर्जी है चाची। हाँ, कर ले। चाहे आपका घर नया करो और चाहे सारा दिन सो, हमने कोई मतलब कोनी। अपना काम कर। तेरे दिमाग की टेंशन मैं मेट दूंगी। बस। बस बेबे। देख बेबे, उरे तक पार पड़ गई, ज्ञान अपनी चाल गई थी, इनकी कोनी नहीं गया। तो मैं कद किमे कहूँ थोड़ी सूं बेटा, मैंने इस बात पर नाराज हाँ, बस ठीक है चाची, किमे बात कोनी, न्यारा पाछे अपना करो, अपना करो। बस। कोई टेंशन कोनी। ठीक सै बेटा। करे तो ठीक, ना करे तो ठीक। ठीक सै बेटी, कोई ना। बस। अरे मेरे तो ना कही, एक बे कह दे जो किमे कहना मत है। हाँ। अरे तू भी सोच ले, ठीक सै ना, सारा काम करना तो करता उठ के बेटा, ये बात नहीं आ रही होंगी, ठीक से कर ले तो सुन काम।